पवित्र पुस्तकान आमी पळयता जाल्यार जायत्या मनशाची देख आमी घेवं येता. झाकेओस, मातेव, ते आपले जिवीत नवसोल्ले. जेजूचे अनुभव ताणें घेतले आनी आपले जिवितान वेगळेच तरी ते जावंक पावले. आपले जिवीत नवसोल्ल्या उपरांत जेजू परगटूंक ते वावुरले. प्रितीच्या भयणी भावांनो, आयज एक संदेश आमकां सगल्यांक घेताना 3 मुखेल मुद्दे तुमचे मुखार दवरूंक सोदतात. पयले सुवातेर जिवीत नवसरूंक सोम्याची वाट तयार करूंक आमकां सगल्यांक आमच्या काळजा मनाची नवसणी करूंक गरजेचें. जेन्ना एक बरे कुमसार आमी करता, आमचे जिविताचे नवसणीची पावल आमी मारता, तेन्ना खरेपणीन जेजू आमी अणभवूंक पावता.